जय जगन्नाथ नीलचक्र सेवा संघ तरफ प्रत्येक रविवार दिन सब समस्त सांगे आम आसी आम प्रयास चली आप देखा आम बर्तमान कैपिटल हॉस्पिटल सामने अच्छे समस्ते अति आनंद सहित खाऊँ आमको मत बहुत खुशी लगुच एठार आम सहयोगी निखिल बाबू अच्छा एठार दीपक आमर अच्छी मामू अच्छा आप देखिपे जी कि आम बाप बयस लोक सी भी आम कार्य सन्तुष्ट हो निजे बस देखु निजे हटे बस बाढ़ भाई भी आमर अच्छा माने अति खुशी कथा आप स्पष्ट देखिपे कैमेरा देखा मैं बापतर लोक आम साथ सामिल होती अत्यंत गौरव कथा आप देखिपे समस्त मतलब खाया दि जाऊँगी प्रयास एवं देखिपे आज एठार आमर जी कि धर्मपत्नी सी आज मो सहयोग देती धन्यवाद देवी समस्त चिंताधारा जे कि आजिका समाज युव समाज पथभ्रष्ट होता बेले आमर युव समाज समाज को सुधार जो अंटा भिड़ी महाप्रभु का आशीर्वाद संभव हो पारी ये कहि देखिए लाइव देखिए आमर खाद्य चली दबा कैपिटल हॉस्पिटल परिश्रम मध्य आमर स्वतंत्र प्रयास था पाखापाखि समस्ते प्रायतः खाद्य खाई सारे देखा डाकवा हाथ बढ़ेगा खाई आमर अनुष्ठान तरफ दिया अन्न डालमा कटा संपूर्ण ठाकुर मंगला प्रसाद आमर आज्ञा सब माँ भाई लगी हे सन्ध्या प्रति जो रविवार आम दौर प्रति रात 80 लोक दिया रुटी तरकारी खाଇବା प्रति रविवार आगे आम दौर हाँ से आगे एपट देते पूरा पहुँचे सेपट दिया आप जानते मौसा आप खाई माँ आप खाई खाई माँ आप सब खाई आप खाई ठीक है नमस्कार कुआड़े भाई लो चलो खाई दो चलो खाया गोटे एक्सीडेंट होइतला तो अनुष्ठान खाया गाड़ी लिए आपण मैंने खाइबे खाई दिंतु भाई
ଭାଇ ଖାଇଦିଅନ୍ତୁ ଅନ୍ନପ୍ରସାଦ ଖାଇଦିଅନ୍ତୁ ଅନ୍ନପ୍ରସାଦ ଖାଇଦିଅନ୍ତୁ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରୁ ମୁଁ ଆଜି ଅତ୍ୟନ୍ତ ଖୁସି କାରଣ ଆମର ଯୁବ ସମାଜ ଅପେକ୍ଷା ମଉସା ଆସୁଛନ୍ତି ଭାରି ଖୁସି ଆଜି ଅତ୍ୟନ୍ତ ଆନନ୍ଦଦାୟକ ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିପାରୁଥିବେ ମାନେ ବାପତୁର ଲୋକ ଆମ ସାଙ୍ଗେ ସାମିଲ ହେଇଛନ୍ତି ନିଜକୁ ଆମେ ଗର୍ବ ଅନୁଭବ କରୁଛୁ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରୁ ଏଠାରେ ଅତି ଶାନ୍ତି ଶୃଙ୍ଖଳା ସହିତ ଖାଦ୍ୟ ପାଖାପାଖି ସମାପ୍ତି ହେବା ଉପରେ ଆପଣ ଦେଖିପାରୁଥିବେ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ନିଖିଲ ଆଉ ଦୀପକ ତାଙ୍କ ଯୋଡ଼ି ଅନ୍ୟତମ ଯୋଡ଼ି ତା ସହିତ ମାମୁଁ ବି ଅଛନ୍ତି ଆମର ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରୁ ଦେଖିପାରୁଥିବେ ସେବା ସଂଘ ଅନ୍ୟତମ ପ୍ରୟାସ ସୁନ୍ଦର ଭାବେ ଆଜିର ଖାଦ୍ୟ ବଣ୍ଟନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଚାଲିଛି ହସ୍ପିଟାଲରେ ମହାପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଯଦି ଆଶୀର୍ବାଦ ଥାଏ ଅନୁଷ୍ଠାନ ଆମ ଆଗକୁ ଚାଲେ ଆହୁରି ଅନ୍ୟାନ୍ୟ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆଗକୁ ନିଆଯିବ ସମାଜକୁ କେମିତି ଆମେ ସମାଜର ହିତରେ ଆମେ କାମ କରିପାରିବା ଏହା ମହାପ୍ରଭୁ ଏତିକି କାମନା କରୁଛି ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ନିରଞ୍ଜନ।